ಜಾಗ ನೋಡಿದ್ರೆ ಆ ದೋಷ ಈ ದೋಷ, ಮನೆ ನೋಡಿದ್ರೆ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ. ಫ್ಲಾಟ್ ಅಂತೂ ಮೇಲೇಳುವ ಮೊದಲೇ ಎಲ್ಲ ಬುಕ್ಕಿಂಗ್. ಸ್ವಾಮಿ, ಹೊಸ ಮನೆಯ ಯೋಗ್ಯತೆ ಎಂದು ತಿಳಿಸ್ತೀರಾ? ಅಪ್ಪ ರಾಮಪ್ಪ, ಅಣ್ಣವರ ಸರ್ವ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಪರಿಹಾರ ನೀಡಪ್ಪ, ಬಾರ್ಲಾ. ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಇರುವಲ್ಲಿ ಸುಸಜ್ಜಿತ ಫ್ಲಾಟ್ಗಳ ಖರೀದಿ, ಬಾಡಿಗೆಗಾಗಿ ಪಡೆಯಲು ನಮ್ಮ ಸೇವೆ ಸದಾ ಸಿದ್ಧ. For anything and everything in real estate, property, real estate and developers, Mangalore. Moga udas tu zodosta cintun cintun tuta kalis mogan lasta disrat moga udas tu zodosta cintun cintun tuta kalis mogan lasta disrat moga udas tu zodosta cintun cintun tuta kalis mogan lasta अशी कशी जाता पिशी मौत मुझी हर ये घडी खायचा उडी उघडा साडी रक्ता नाडी तरण्या गुडीन गडा मोडी उडता बसता सदा याद तुझी अशी कशी जाता पिशी मौत मुझी हर ये घडी खायचा उडी उघडा साडी रक्ता नाडी तरण्या गुडीन गडा मोडी योरे योरे मोगा योरे योरे मोगा योरे योरे मोगा दिस रात मोगा उडास तुझो दोस्ता चिंतून चिंतून तुझा काळीज मोगान लास्ता दिस रात मोगा उडास तुझो दोस्ता चिंतून चिंतून तुझा काळीज मोगान लास्ता दिस रात मोगा उडास तुझो दोस्ता चिंतून चिंतून तुझा काळीज मोगान लास्ता चिंतून तुझा काळीज मोगान लास्ता दिस रात मोगा उडास तुझो दोस्ता चिंतून चिंतून तुझा काळीज मोगान लास्ता
तुझो दोस्ता चिंतून चिंतून तुझा काळीज मोगा